अच्छा श्याम, ए श्याम, अरे तू यही जाके सुतल बड़न तरह के ना जाने कहाँ खोजनी। छत पे भी है, फ्लैट में भी पूरा खोज लिया नी, बरांडा में भी। अरे बाप रे बाप। श्याम, अरे पहले जागा तो सही। का मालकिन? और ये जब मलकिनी आगे खड़ा बढ़िया, तू ये जा एकदम सूत के अब घर में आता रहो। गजब खटाई हो जाता मालकिन। खटत खटत कब नींद लग जाता पता ही नहीं चलता। अच्छा बोली हम कहे ये आल बनी न कहीं कि आज न ये रूम खाली करे के पड़ी। है रूम? हाँ, ये काहे? काहे का हमारे गांव से ना फुआ आवत अड़ी जा, फुआ के दोनों बेटे भी आवत अड़ी जा। तो बढ़िया तो बा मालकिन, आवे दी कोनो दिक्कत नहीं के। अरे गेस्ट लोग खातिर ना यही रूम में बाटे। गेस्ट लोग खातिर बेस्ट बा, तो नौकर का करी रो के हम जाई वो। 2 दिन ना छत पे सुत जाई हो, अच्छा रही। ऐसे भी तो गर्मी के दिन बटे। अरे महाराज कोई को अपने रूम में सुता के कूलरवा चालू कर देते तो कितना बढ़िया लोग कोनो दिक्कत बा कि हम अपने रूम में। हां तो का हो जाई? श्याम, दिमाग से काम लेवल जाला, ठीक न? और ठीक बा, हमारा घर में आदमी आई थी, का रूम खाली ना हो सकेला? आखिर रूम दिले के बा हम ही न। हाँ तो कोनो पराया जान के देले बनी, अपने न जान के देले बनी। हाँ महाराज ई ना माने, बुझाता न। देखी हितगन मेहमान के आवे दी कोनो बात नहीं के गेस्ट रूम बना दी, लेकिन हमरा के अपना रूम में सुता ले। ऐसे कैसे? का हो जाई? और वो ऊपर सुतो हम सुतम नीचे, का दिक्कत बाटे का? ई घर के रीति रिवाज न हो। छोड़ जाए दी रीति रिवाज ना हो तो केहू जानी अरतिया के बोलाई ना। खाना वाना खैले हब? खाना तो खा ले बनी, भर पेट? पूरा पेट भर गेल। 4 गो रोटी माले बड़ा न। देखत रही ना और टंकी कितना फुल बा। हाँ हाँ धप धप बारी तो सरवा ठीक बा। खाए में हम पीछे ना हटी ना, अच्छा चपले रही ना धके खाए में। तो कुछ सोचे त नहीं तो कहीं? अरे सोचा था नहीं न, क्या सोची, बोली कि ना अच्छा, बोली। अपना रूमवा में सुताव से डेरा तनी आ जब रतिया होला आ कबो काल के तबीयत हो खराब हो जाला तो कैसे चिल्ला के बोलाई ना। तो घर के आदमी के हो असली तू ही ना। हाँ तो वही तरह असली के तसली में रखी, उनके नकली बना के छत में बगैर तो ठीक लगी। सबके उजाने लगे तू हमारा घर के नौकर बड़ा। हाँ हकीकत में बड़ा न। बटले बनी हमार तबीयत खराब होके चाहे ना होके तो तू ही ने साथ देबो। ये घर के मालिक हमेशा परदेसे रहेलन, घर के मलकिनी हम, घर अकेले खुद हम संभाली ना, तो हम ही ना जानब हाँ, कि के कैसे चलता के कैसे नहीं चलत। रउआ पूरा घर के संभाली ना और रउआ के हम संभाली ना। का का हम ही संभालने न बानी, घर के ना रउआ संभाली ना, बहरी के संभाली ला। तो साफ सुथरा कहो ना कि हाँ मलकिनी तार तबीयत खराब में हमेशा दी ना, तो के साथ तो देला? संभाले के बात करो थरो। तो उसे को संभालने ना भइल महाराज कहीं के। हाँ रउआ सोचे भाई हर सब और घुमाओ तनी थोड़ा सा तनी जगह पर लेके जाई, कोई जगह अरे मत कहा ना करी। इधर से इधर घूम जाला। हाँ तो दिमाग के कंट्रोल करके रही ना, तो कहीं फिसल जाई तो नौकरवा पे दिल आ जाई तो फिर काम घबरा न जाई। कबो ना, कब ना इतना शुगर मालिक के छोड़ के वो घर वाला नौकर पे मरो, वो भी हम। ए मालकिन कबो कबो नौकरो मौका महले काम आ जाला सन। देख से हम तू ना हमारे घर के नौकर बाटे, ठीक? आ तारा ऊपर दिल आ जाई, कबो हो ना सकेला, कबो सपना में भी मत सोची है। जाए दी नौकरों के भी दिल बाटे, एक बार देख कर देखी कैसे दिल देख दी। बहुत फायदा में रहो हम्म, तब काटे। ऐसन का बा? मालकिन खाली फोन पे बातचीत पहले से काम होखे नहीं थे, अरे सामने सामने तनी रही तो और मजा आई। ये बात तो सही कहता रसियाम, लेकिन क्या कहीं मालिक के तार मीटिंग थी और काम से छुट्टियां नहीं के मिलत। आज छोड़ी हटाई कुल बात, गोल इमारत तेल लगा वहाँ जाए दी हमरा के। अब दी टाइम हो गई जानली का दी है? का दी? हाँ बतियाओ तो ऐसे रुआ बारी के कुछ जानते ना हई, मतलब का दी है? टाइम हो गई बती हमरा के। कौन चीज की बात करता है ये भगवान, समझ में नहीं क्या। कितना बार दिले बनी आज भुला कोई नहीं। कितना बार दिल बनी? हाँ जब बार टाइम होला तब बार देना। श्याम होश में बड़ा ना। अब पूरा होश हवास में बानी महाराज कहीं का बेहोश ई कुल का कहत ल? उहे जौन रउआ सुनतानी महीना पूरा हो गइल बनो,
आज को तारीख हो टाइम आप एकदम परफेक्ट चलता दी पैसा असल दे पगार हे का भगवान बाका हो जाता बुझाता कि हम लोग से प्यार मांगत तनी वो तरह मुंह बावत तनी कोई किस्म के दिमाग दौड़ावत तनी अच्छा पगार तो चाहिए का चाहिए तो पगार इन ना दे तो प्यार दे का अरे प्यार कहाँ से दे प्यार हाँ, देते तो न बनी प्यार का दे तनी क्या टाइम से खाए खाते पूछी ना कौन मल की ना तकला पूछले होई हमरा के 5 दिन के पहले छुट्टी देती तो हम जाइए अपना गाँव में हाँ हम रहत रह 4-5 महीने से बोर हो गइल बानी अच्छा तनी हमरो मन हो ससुरा कहीं का गोड़े ही नहाए के डुबकी मार के लेकिन रउआ बानी कि खाली अपने स्वार्थी में खींचले रहतनी तू भी ना सिया गिर गइल बका बुढ़ापा हो गइल बानी हमहू तो जवान बानी हमरो तो भीतर से कुछ मन करला कि तनी जाई तनी अपन अच्छा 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 ठीक है समझ गई तार मन बात के के बहलाई ना ना तार बात के समझ गई नहीं हमारा मरे के नहीं खे मालिक गइल बने विदेश और वो अपन पलंग पर अकेले करवटिया वो करवटिया मारी या तकिया लेके सुती हां श्याम इतना मुंह फट कब से हो गल बड़ा फटा हाँ? का हो महाराज इतना मुंह फट तो पहले ना रहो भगवान जौन देले बनन शरीर तो जियो तो शान से जियो एक दिन तो जान से जो है के श्याम एगो खुशी की बात बा का बहुत ही बड़ा खुशी की बात बा देखा पर बा ना तो का अरे कुल के बात ही नहीं खे क्वेश्चन बात जन्मनु तो तार जमीन ना तार पैर ना जमीन पर ना रही आसमान में रही एकदम उड़त रही तो बताई ना जल्दी तारा के ना हां तारा के बढ़ा देले बनी हम हमरा के बढ़ा देल बनी तार पगार में से पैसा बढ़ा देले बनी 1000 हाँ तो ये कहीं कि तहर पगार बढ़ गइल बा जब 6000 मिलत रहे 7000 मिली हाँ हाँ, तो बढ़िया तो बात खुशी की बात 7000 मिली और ओकरा ऊपर से पता बा कबो कबो हम ना गिफ्ट में तारा के कुछ और ही देते हम कुछ और ही का चीज अरे तार तार मैडम बड़ी ना हाँ। तार मैडम खातिर साड़ी साया ब्लाउज आ तार बेटी खातिर कपड़ा दे देम किन के मैडम जी इहे गिफ्ट हम कनी कुछ और रउआ दे हां ई तो हम खुद गांव जाके कहता रहा ना हैं तो जाई ना तो गांव चल जाए किन के कभी नौकर के दर्द आ दुख बुझती तो नौकर गांव में जाई तो केजे रही तो का मतलब छोड़ जाई दी कोनो रउआ श्याम खोल के बोला ना ना समझ बनी समझदार नहीं खी पानी समझदार लेकिन थोड़ा सा समझे तो नहीं खी मालिक नहीं खन रोबा अकेले बानी हम एजा नौकर अकेले ही बानी हमारो मालकाइन है नहीं किए वो अपने गाँव में भी है अच्छा अरे तू हूँ अकेले बाड़ू हम हूँ अकेले लेकिन लोग जाने तो सही कही कि कहाँ मलकिन या कहाँ नौकर के साथे घर ही में रहत तो जाने वाला तो जान ना होई कि नौकरवा घर ही में रहेला हैं नौकर के बहाने ना लेके दूसर कोई आई तो जाई तो भले कहत सर के लागत कोनो चक्कर बाटी ससुरा का करे आवता जाता हमरा दिन रात घर ही में रह के बात केहू देखी लेकिन श्याम ई कुल कोई ठीक ना है चली वो पैसा दी हम जाई गांव घूम के अरे दे तनी मन फेरवट कहीं रउआ मन में ना करो तो का बरिया करे के बा करने लेकिन श्याम देखो जब तू कहता ही बड़ो तो काम ऐसा करिया ना कि सांप पेटा जस लेकिन डंडा ना टूटे महाराज कहीं का एकदम पाका डंटा डुंटी ना टूटी जान ली लेकिन श्याम का एगो और ही बात बा बोले तू तो कहत रहल कि मलकिनी तो हर बॉडी मसाज करे खातिर एगो गांव से ना एगो लड़की लेके हम अबर जाए तो गांव से लेके आई कहाँ लेके आयल बड़ो हम ही बनी बॉडी में जो साज करे खातिर हम ही कह दे तो का दिक्कत बा महाराज का लोई की का हमर पर डे बॉडी मसाज होके के चाहिए एकदम दिन दोपहरिया हम बॉडी मसाज करत रहब अनहरियो रात में बॉडी मसाज हो जाई अरे ई कुल तू उल्टा उपटांग काहे बोलत हलस श्याम पहले एकदम ना बोलत रहल अब इतना चढ़ गल बड़ा ना जैसे लागत ना कि घरवा के मालिक तू ही बाड़ो मालिक की रउआ इतना दिलदार आदमी है ना हाँ। रउआ से इतना लग लगाव हो गइल बा कि हमरा दूसरा को कतौ निके ना लगे कब तोरा के एहसास होके दिले मनी कि हम मलकिनी बनी तू ना ऊपर ना के हो भाभी अरे के हो अरे की के रंजीत अरे हाँ भाई तार छोट कर देब अच्छा तू सिपू हाँ अच्छा आवा है नहीं इकन ही हाँ कि का इनकर कुल हाल चाल बा इनका के पैसा वैसा दिया गईल ना ना शाम के दे दे अच्छा, शाम के देवे के बा। कहाँ निकलनी है हाँ तो ठीक है तो पैसा वाला लेके घर जाइम घरे के घरे जाता रउआ रउआ हाँ कहिया से रउआ हो गई माने हित गन मेहमान हम हई
का हम बढ़िया से तनी बोल देते तो एकदम का पगला आदमी रहुआ महाराज कहीं के बा देवर जी जाना तुम सही कहाला नौकर के नौकरे कहबा त ठीक रही ओकरा के इज्जत देवे लगबा ना त कपार पर चढ़े लगी ठीक बा पैसा दिया जी तरह के जी हित गुण के न कहल जाला अरे हमरो काल के देवर जी ना साफा एकदम खत्म हो गइल बनी भाभी हां चले के कहां अरे दे दी मलिकार के भोजन मालिक बड़का निखन तो ये ना बनो तो जा रुपा से मांग लो रुपा नहीं की अच्छा भाभी तू ही बतावो चल गली क्या कि काम करके नौकर संग का बतियाव तड़ू हां अब काम धाम के अरे हमारा कुछ शौक होता काम धाम के बात होत रहे महाराज देखो गांव से एगो हम कहता नहीं ना कि हमारा से पंगा ना ले हनी तो हमको पंगा लेना नहीं तो हम मलिकार के छोटा भाई हनी हाँ तो का हो जाई का हो जाई हाँ लगाई फोन मन हम कुश्ती करते नहीं लगाई फोन अबे अरे देवर जी पहले बात लगाई करनी फोन ना। लगाई फोन अबे समझाई महाराज कहीं कहीं कपार खाए लगे फोन लगाई वे हाँ? फोन लगाई अबे हाँ, लेकिन एक बात श्याम कहत रहे कि बताई मालकिन इनकर जी कोनो तार से पेट चौका कैसे चढ़ता। भरत होई जब मालिक सामने रहबे न करन त चौका ना। चलता इनकर कोनो से यही से कूदत रहन ढेरी देख नौकर चाकर के चक्कर में ना रहल जाला और देवर के चक्कर में रही इनकर कहना श्याम चुप रहा था ढेर जुबान बढ़ गइल बा कहता नी नु मालिक के देखो तनी सो हमर देवर हमरा संगे कुछ हम करे से रहती का ना मतलब जाई तारा जगह पर हमरा तबे करके बगत देती मालिक से की अरे। कहब जरूर जाके चुपचाप छत बाहर छत धोव मालिक के कोनो फोन आ जाई ना तो कह रे रे आज कल सुन कर मत चल हां जा एकरा के नु शाम के पैसा देतनी आ शाम के पैसा दे के का कहना हो भाभी तू नौकर चाकर से बतियावे लागेलू कहाँ बतावत रहनी है बस हाल चाल पूछनी है अपने कहत रहे ना कि देखी ना मालकिन जी आप अकेले रही ना तो आपके नौकर खातिर ना चाकर के ना बहुत बड़ा दिमाग होला सोचल कि जाल में फंसा लेम ना तो मधन दौलत हमार हो जाई ई फेरा में रह सब अनी से ना दूरी बना के रहला चल खाना वाना द अच्छा ठीक बता नहीं चली चल हाँ चल चल चल